अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। तू इस कुरान से अपने मन में चढ़ाना कर सकता था, अपने माहौल में रोशनी दे सकता था। इस कुरान को लेकर के तू अपने मन के सारे अंधेरे खत्म कर सकता था, लेकिन तूने इस कुरान को सिर्फ किताबे बरकत समझा, इसको ज़ाब्ता जिंदगी न समझा। तेरी कचहरियों में कानून और जारी रहे, तेरे घर के अंदर इलाकाई रस्में रहे, तेरी शादी के अंदर हिंदुआना रस्में रहे, तेरी जिंदगी का सारा ताना बाना जो है वो कोई इलाकाई रस्मों से और कुछ तेरी ख्वाहिश से और कुछ तूने मगरब से लेना शुरू कर दिया। कुरान को तो तूने पसे पुश डाल दिया। कल ये कुरान अल्लाह से शिकायत करेगा, कुरान कहेगा मालिक इन्होंने मुझे पसे पुश डाल दिया था, और रसूल भी अल्लाह की बारगाह में कहेगा कि इन्होंने कुरान को छोड़ दिया था। फिर क्या जवाब दोगे? तो कल कयामत के दिन जो है वो जो सवाल होंगे उनमें से कुरान का सवाल होगा। तो फरमाया हुजूर ने ला तज़ूलु क़दमल अब्द यौमल क़यामह हत्ता युसल अन अर्बअ। कयामत के दिन अल्लाह बंदे के कदम अपने सामने से हटने नहीं देगा जब तक उससे 4 सवाल नहीं कर लेगा। 4 सवाल पूछेगा, और एक हदीस जिसको इमाम बुखारी ने नकल किया है उसमें 5 चीजें हैं, और यहाँ 5 या लेकिन एक चीज को जो है वो एक सवाल में दर्ज किया गया। वो क्या है? हत्ता युसल अन अर्बअ अन उम्रिही फीमा अफनाहु। पहले उम्र के बारे में पूछा जाएगा कि तुमने उसको कहां फना किया। हमने उम्र दी, तूने चौकों में खड़े होकर तो नहीं गुजार दी, तुमने चाय वाले फट्टे पे बैठ के तो नहीं गुजार दी, तुमने कीमती उम्र को हमामों पे बैठ के जाया तो नहीं कर दिया, तुमने आवारगी के अंदर उम्र को बर्बाद तो नहीं कर दिया। उम्र के बारे में पूछेगा, ये मेरी नेमत है, तूने मेरी इस नेमत की क्या कदर की, इस नेमत की क्या कीमत डाली तुमने, इस उम्र को कहां गुजारा तुमने, इस उम्र को आवारगी के साथ तुमने कहां बर्बाद कर दिया। एक एक सवाल करेगा। व अन शबाबिही फीमा अबलाहु। जवानी के बारे में पूछेगा। जवानों, ये सवाल कयामत के दिन रब पूछेगा, और ये बुखारी की हदीस है। रुफमा उतनी देर तक अल्लाह ताला अपने सामने से बंदे को हटने नहीं देगा जब तक ये सवाल जरूर पूछना लेगा कि जवानी कहां गुजारी, मजनू तो नहीं बन गया था, दुनिया की मोहब्बत में गिरफ्तार तो नहीं हो गया था, तेरी नजर बदकारी तो नहीं करती थी, तेरे ख्याल बहक तो नहीं गए थे, तेरी सोचें आवारा तो नहीं हो गई थी, तू जवान होके रब के हुक्मों को तोड़ता तो नहीं था, तेरी जवानी की दीन को जरूरत थी, काबल में लोग लुट रहे थे, कंधार में काफिले लुट रहे थे, तेरी बहन आफिया सिद्दीकी रो रही थी, जेल की दीवारों से सर पटक रही थी और रो रो के चीख के कह रही थी हमें छुड़ा लो, हमें काफिरों के बेटों की माएं बनना हमसे गवारा नहीं हो रहा है। तुमने उनकी मदद को पहुंचे, तुम्हें मोहम्मद बिन कासिम और तुम्हें शहाबुद्दीन गौरी और तुम्हें सलाहुद्दीन अय्यूबी की जिंदगी का बापन और हुस्न और जमाल क्यों नजर न आया? तुमने अपनी जिंदगी कहां गुजारी? तुम अपनी ही बहनों बेटियों को देखे रीछों की तरह नाचते रहे, तुम अपनी ही नजरों को गंदा करते रहे, तुम पार्कों और चौकों और बाजारों और कॉलेजों के दरवाजों पर खड़ा होकर जवानी गुजार दी। कल क्या जवाब दोगे अपने रब के सामने? तुम्हारी जवानी की जरूरत थी मोहम्मद अरबी को, तुम्हारी जवानी की जरूरत थी गजा की पट्टी में पिसते हुए लोगों को, तुम्हारी जवानी की जरूरत थी जो है वो उन लोगों को जो दीन की कदरों को पामाल कर रहे थे, उनका गला दबोचना था तुमने। कहां तुमने जवानी गुजारी? साहिबो, ये कल कयामत के दिन पूछा जाएगा। मैं और आप तैयारी कर लें। अगर मुझे मेरी जवानी के बारे में पूछा गया तो मैं सोच लूं मैंने क्या कहना है, और अगर आपके पास जवानी के लम्हे हैं और आपसे पूछा गया, सोच लें आपने क्या कहना है। अगर आवारगी में गुजारी हुई तो फिर क्या जवाब देंगे? लेकिन अगर जवानी किसी ढब के काम पे लग गए तो फिर नजरें तो झुकी होंगी, रब के सामने उठेंगे तो नहीं नजरें, लेकिन कहेंगे मालिक तेरे कुरान की नौकरी करते रहे, इस जवानी में हमने तेरे दीन का काम किया, इस जवानी के अंदर राहे हक के मुसाफिर रखे। तो अल्लाह उतनी देर तक बंदे के कदम अपने सामने से हटने नहीं देगा जब तक उसको ये सवाल नहीं कर लेगा कि तूने अपनी जवानी कहां गुजारी। व अन मालिही मिन ऐना इक्तसबहु व फीमा अनफक़हु। और उतनी देर तक अल्लाह दौलतमंद को अपने सामने से नहीं हटने देगा जब तक ये नहीं पूछेगा कि ये माल कमाया कहां से था, गरीब का खून तो नहीं निचोड़ा था, रिश्वत तो नहीं ली थी, झूठी किस्मों से सौदा तो नहीं बेचा था, जखीरा अंदोजी तो नहीं की थी, किसी का हक का माल तो नहीं किया था। अल्लाह पूछेगा
तूने ये माल कैसे कमाया, उसके ज़राए क्या थे। अगर ज़राए अच्छे हुए तो बंदा कहेगा मालिक मैंने इन हाथों से मजदूरी की है। हुजूर फरमाते हैं अलका से वो हबीबुल्लाह, हाथ से कमाई करने वाला अल्लाह का महबूब है। अगर ज़राए ठीक हुए तो कहेगा मालिक मैंने तजारत की है। हुजूर फरमाते हैं अत्ताजिर सुदूक मअल अंबिया यौमल क़यामा, क़यामत के दिन सच्चा ताजिर नबियों के साथ उठाया जाएगा। फिर चौथा सवाल, वफीमा अनफक़हु, सिर्फ कमाना ही काम नहीं है, खर्च कहां किया। अल्लो तल्लो में तो नहीं उजाड़ा। तो आज बड़ी ढींग मारी जाती है, मैं 10 लाख रुपया मरी खर्च कराया, मैंने बेटे की शादी की है 5 लाख की आतिशबाजी कर दी, इतने पैसे मैंने इलेक्शन पे लगा दिए, इतने पैसे मैंने फलां जगह खर्च कर दिए, ये मेरे कोठी का गेट देखो ये 10 लाख रुपए का बना है। अल्लाह ताला फरमाता है यक़ूलु अहलकतु मालन लुबदा, सूरतुल बलद है, कहता मैंने बड़ा माल खर्च किया, मैंने यहां लगा दिया, मैंने यहां लगा दिया, और गुमान करता है कि मेरे ऊपर किसी का बस नहीं चल सकता। अल्लाह फरमाता है कि कोई नजर तुझे देख रही है, तेरा सारा हिसाब लिखा जा रहा है। और इंसान अगर तो खुद देखता, अलम नजअल लहु ऐनैन व लिसानन व शफ़तैन व हदैनाहु नजदैन, हमने तुझे आंखें नहीं दी, हमने तुझे होंठ और जबान नहीं दिए, तू कभी देखता। तूने माल इतना लगा दिया आतिशबाजी पर, 5 लाख रुपए के तूने अपने बेटे की शादी पे आतिशबाजी की है, तेरी गली के दूसरे कोने पर बेवा की यतीम बच्चियां घर की दहलीज पे बूढ़ी हो रही हैं, तुझे वो नजर ना आए। तूने 10 लाख रुपया जो है वो खर्च कर दिया के मरी में और इस पे ढींगे मारता फिरता है, तुझे नाने शबीना को तरसते हुए लोग नजर ना आए, तुझे होटल के पछवाड़े में सर झुका के लाइन में लगे हुए लोग नजर ना आए जो रोटी के टुकड़े के लिए वहां खड़े हैं, तुम्हें घरों में बर्तन मांजती हुई औरतें नजर ना आई, तुझको यतीम लाचार दुखी मजबूर मसाकीन अरामिला ये नजर ना आए, तुझे ईद के दिन भी पापड़ बेचते बच्चे नजर ना आए, तूने मासूम बच्चों को बसों में कंडक्टरों के धक्के खाते हुए पानी बेचते हुए देखा और तुझे इसका ख्याल ना आया, तुझे ईद के दिन भी गुब्बारे बेचते हुए बच्चे नजर ना आए, तुझे अस्पतालों की लावारिस वार्डों के अंदर दवाई के लिए तरसते तड़पते मरीज नजर ना आए। अल्लाह नजअल लहु ऐनैन, तुझे किसी ने नहीं बताया था, हमने खुद आंखें नहीं दी तुम्हें। व लिसानन व शफ़तैन, तुझे जुबान भी दी थी, चल खुद नहीं कर सकता किसी को तो कह सकता था, किसी को तो तवज्जो दिला सकता था, तुझे जुबान दी है, 2 होंठ दिए, क्या मकसद है इसका, तूने बर्बाद कर दिया। पूछा जाएगा इन चीजों के बारे में, सवाल होगा तूने माल कहां खर्च किया। ईद के दिन कलेजा फटता है, एक तरफ हम ईद की खुशियां मना रहे होते हैं और एक तरफ गरीबों के बच्चे रूठ के बैठे होते हैं, इतने पैसे दोगे तो हम घर से जाएंगे। बच्चे तो बच्चे होते हैं और तो खेलने को चांद भी मांग लेते हैं। वो मुझे वाकया नहीं भूलता उस किरण नामी औरत का जिसने अपने मजदूर बाप से कांच की चूड़ियां मांगी थी और बाप ने उसको चूड़ियां मुहैया ना कर सका, तो अगले दिन अखबार में तस्वीर छपी कि वो फंदे से झूल गई है और वो मासूम 7 साल की बच्ची वो खुदकुशी कर गई कि उसके बाप ने उसको कांच की चूड़ियां न ले सकी, वो कांच की चूड़ियां लेकर न दे सका। खुदकुशी बड़ी बुरी बात है, लेकिन इस पहलू पे गौर करो कि उसका बाप उसकी नन्ही सी आरज़ू पूरी न कर सका, उसकी मां का कलेजा कितना फटता होगा कि नहीं होगा। आली नस्ब कोठियों में रहने वालों, गरीबों की झोंपड़ियों को भी देखो, बड़े बड़ी कारों में घूमने वालों, उन पैदल चलते लोगों के दुखों को भी समझो, अपने घरों में घी के चिराग जलाने वालों, उन लोगों को भी देखो जो नाने शबीना को तरसते हैं, रात को जिनके घर में चूल्हा रोशन नहीं होता। 7-8 साल कबल मैं एक दिन बाजार गया, छोटी ईद का दिन था, मेरे साथ मेरा भाई भी था, तो मैंने कहा कि घर जा रहे हैं, चलो कोई चीज ले जाएं, आज ईद का दिन है। तो मछली बाजार में चले गए, तो मैंने वहां एक अजीब मंजर देखा जो आज तक मुझे भूल नहीं सका। हमने उसे कहा कि हमें मछली दे दे, तो वो मछली को साफ करके जब उसको काटने लगा तो उसका सर एक बाल्टी में डाल दिया और उसके पीछे दुम उसने थोड़ी सी ज्यादा काटी
اور تھوڑا سا گوشت بھی اس کے ساتھ چلا گیا، وہ بھی بالٹی میں ڈال دیا۔ اس طرح جو بھی وہ مچھلی تیار کرتا تو سر اور دم بالٹی میں ڈالتا چلا جاتا، باقی اس کا جو بھی اس سے غلاظت اور جو کچھ بھی اس سے جو ہے وہ جھڑتا وہ نیچے پھینکتا چلا جاتا۔ تجسس تھا کہ یہ بالٹی میں کیوں ڈال رہا ہے۔ خیر تھوڑی دیر کے بعد میں نے دیکھا کہ ایک نوجوان آیا پیچھے سے، اس نے اس کو 10 روپے دیے اور اس نے اس بالٹی میں ہاتھ ڈالا اور چند مچھلی کے سر اور چند اس کی دمبے نکال کر کے ایک شاپر میں ڈال کے اس کو دے دی۔ حیران سا ہو گیا کہ اس نے یہ کیا کر دیا۔ خیال تھا کہ شاید یہ کوئی نوجوان سا ہے، شاید کوئی کبوتروں کو ڈالتا ہوگا، کوئی ایسا معاملہ ہوگا، اس کا کوئی کبوتر کی غذا بناتا ہوگا۔ لیکن اس کے باوجود جو ہے وہ تجسس بڑھتا گیا، مجھ سے نہ رہا گیا، میں اس کے پیچھے چلا گیا۔ میں نے کہا کہ نوجوان اس کو کیا کرے گا؟ اس کی نظریں تھوڑی سی جھکیں اور مجھے کہنے لگا اس کا شوربہ بناؤں گا اور مچھلی کا مزہ مل جاتا ہے اس سے۔ صاحبوں میں عید کے دن کی بات سنا رہا ہوں اور اس ملک کی بات سنا رہا ہوں۔ جب اس ملک کے اندر لوگ ایسی زندگی عید کے دن بھی گزاریں گے تو پھر وہ پاک سرزمین شاد باد کا نعرہ تو نہیں لگائیں گے، وہ تو حکمرانوں کے گریبان نوچنے کو آئیں گے، وہ تو امیروں کے گھر دیکھ کے خوش نہیں ہوں گے، وہ تو کہیں گے ان محلات کو آگ لگ جائے، جو ہم غریبوں کے لیے نان شبینہ بھی میسر نہیں ہے۔ یہ میں بات جو ہے وہ اپنے معاشرے کا دکھ آپ کے سامنے رکھ رہا ہوں۔ اللہ قیامت کے دن اتنی دیر تک کسی شخص کو اپنے سامنے سے ہٹنے نہیں دے گا جب تک یہ پوچھ نہیں لے گا کہ وفیما انفقہ، یہ مال تو نے کہاں خرچ کیا ہے۔ آج تو افطار پارٹی بھی ہم کرتے ہیں تو ہماری کوشش ہوتی ہے کہ اس میں بھی 2 ادیر آ جائیں اور ہماری شہرت ہو جائے، غریبوں کو تو کوئی وہاں بھی نہیں پوچھتا ہے۔ ولیمہ ہوتا ہے تو اس وقت بھی ہم فہرست بناتے ہیں تو کہتے ہیں ان لوگوں کو بلائیں کہ جن کی وجہ سے ہمارے گھر کی زینت بنے اور کہیں فلاں فلاں لوگ آئے ہوئے ہیں، کبھی غریبوں کو بھی خیال کیا؟ سنو آمنہ کے لال کا فرمان، شر الطعام طعام الولیمہ، بدترین کھانا ولیمے کا کھانا ہے جس میں غریبوں کو نہ بلایا جائے، امیروں کو بلایا جائے۔ اللہ اکبر۔ رہا اتنی دیر تک اللہ ہٹنے نہیں دے گا اپنے سے جب تک پوچھ نہیں لے گا کہ تو نے خرچ کیا کیا۔ وَعَنْ عِلْمِهِ مَاذَا عَمِلَ بِهِ، اور 5ویں چیز اللہ بندے کو اپنے سامنے سے اتنی دیر تک ہٹنے نہیں دے گا جب تک اس کے علم کے بارے میں پوچھ نہ لے کہ تو نے عمل کہاں تک کیا۔ ممبر پہ تو بولتا تھا، تیری خطابت کے تو تن تنے تھے، لیکن کیا تو خود بھی عمل کرتا تھا یا تیرا کردار کچھ اور تھا؟ کیوں بخلوت میرا بند کار دیگر نیک نن، خلوت میں تیری کرتوتیں اگر اور تھی اور ممبر پہ اور طرح کا تو خطیب تھا تو پھر اللہ پوچھے گا قیامت کے دن۔ اگر اس کے قول و عمل میں تضاد نہ ہوا تو ہاتھ باندھ کے عرض کرے گا مالک جو توفیق ملی سے تیرے دین کی نوکری کرتا تھا، لیکن اگر اس نے ممبر کی آبرو کو بیچا اور چائے کی پیالی پہ دین بیچا تو کل قیامت کے دن وہ کیا جواب دے گا؟ حضور فرماتے ہیں میں نے معراج کی رات کچھ لوگوں کو دیکھا لوہے کی کینچیوں سے ان کی زبانیں کاٹی جا رہی۔ میں نے پوچھا جبریل کون ہے؟ کہا ہؤلاء خطباء الفتنہ، یہ آپ کی امت کے وہ فتنہ پرور خطیب ہے جو زبان سے کچھ اور کہتے تھے، ان کا عمل کردار کچھ اور ہوتا ہے۔ جب زبان اور دل میں مطابقت نہ ہو تو لفظ دل میں اترنے کا فن نہیں جانتے۔ ہواؤں میں اڑتی ہوئی تتلیوں کی طرح لفظ اپنا رنگ تو دکھاتے ہیں لیکن معنی کے نور سے خالی ہوتے ہیں۔ لیکن اگر جو ہم زبان سے بول رہے ہیں اگر پیچھے عمل کا زور ہو تو پھر لفظ تو بعد ہوا میں تحلیل ہوتے ہیں، من میں روشنی پہلے ہوتی ہے۔ حضرت شاہ نقشبند بخاری علیہ رحمہ فرماتے جس شخص کی خاموشی فائدہ نہیں دیتی اس کی تقریر بھی فائدہ نہیں دیتی۔ آج کیا ہو گیا؟ مسجدوں کی کمی تو نہیں ہے، آج خطبات کی کمی تو نہیں ہے، لیکن اس کے باوجود دیکھ لیجئے کہ اثر نہیں ہو رہا۔ آج ہم وہ نہیں رہے۔ بال کہتا ہے کہ حج زکات سب کچھ ہے باقی مگر تو باقی نہیں ہے۔ آج ہم خود باقی نہیں رہا۔ وہ دور بھی دیکھیں کہ حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کا دور ہے۔ ایک عورت مسجد میں نماز پڑھنے کے لیے آتی، عورتوں کا بھی ممانعت نہیں ہوئی تھی جماعت کے ساتھ مسجد میں نماز پڑھنے کی، تو وہ نماز پڑھنے آتی۔ ایک نوجوان راستہ روک کے کھڑا ہو جاتا، 2-4 دن اس نے دیکھا کہ یہ مزاحمت کرتا ہے، ایک دن کھڑی ہو گئی، کہا کیا ماجرا ہے؟ اس نے کہا میں تیرا چاہنے والا ہوں، میرے دل میں تیرے لیے محبت کے بے پناہ جذبے، تیرے لیے آسمان سے تارے توڑنے پڑے تو اس سے بھی گریز نہیں کروں گا۔ اس نے کہا کہ میری کوئی شرط نہیں، اگر تو بڑا ہی چاہنے والا ہے میرا تو ایک شرط اگر پوری کر دے پھر میں تیرے لیے حاضر ہوں۔ کہا بتاؤ؟ کہا 40 دن تک حضرت عمر کے پیچھے نمازیں پڑھ لیں، 40ویں دن کی آخری نماز کے بعد یہی ملاقات ہو۔